छोट भाई भतीजा सिंगर सूर्यवली पटेल और माननीय सांसद दिनेश लाल यादव निरहुआ। हेलो, माननीय सांसद दिनेश लाल यादव निरहुआ जी के चुनाव प्रचार में एगो हमारा बहुत वायरल ये थे गीत भैलू रहे। जवन आप लोग हमके जरूर देखले हो तो पहचान ले हो कि कौन गाना रहे। वो गाना का तर्ज रहे कि अरे सुना चाचा चाची ना, अरे भुलावे के बाद कि अरे सुना चाचा चाची ना, अरे भुलावे के बाद निरहुआ भैया के जितावे के बाद कि जिला आजमगढ़ में लावे के बाद दिनेश लाल यादव के जितावे के बाद जिला आजमगढ़ में लावे के बाद अगला करी रहे भैया लोगन कि अरे भैया जे जीती है तो पूरा ये जिला के देखो विकासी हो जाई हो। आ करी है काम जेवन केहू ना करी, केहू निराश ना हो पाई हो। अरे रूकर बात का मजवन अरे पूरा हवे के बाद निरहुआ भैया के जितावे के बाद जिला आजमगढ़ में लावे।